के ले अइला ना, करीबा के ले अइला ना, तोहर बहिनी भुलाइल हथुन खोजते अइला ना, तोहर बहिनी भुलाइल हथुन खोजते अइला ना, के ले अइला ना बोगड़िया के ले अइला ना, तोहर बहिनी भुलाइल हथुन खोजते अइला ना, तोहर बहिनी भुलाइल हथुन खोजते अइला ना। खैले जाइथा ना बरतियन खैले जाइथा ना, हमर थारी लोटा बरतन चोरौले जाइथा ना, हमर थारी लोटा बरतन चोरौले जाइथा ना। कटहर के पेड़ तारा सूता हथिन दीना के बहिनी, कटहर के पेड़ तारा सूता हथिन बोंगाड़ी के बहिनी, कटहर के पेड़ तारा सूता हथिन गरीब के बहिनी। ऊपरे से गिर गईले लासा तमाशा देखा, ऊपरे से गिर गईले लासा तमाशा देखा। का बेटा आज बड़ी सवेरे आ गए नहीं ड्यूटी से रे? पापा आज हम बहुत टेंशन में है, हमारा मूड ऑफ होल है। मूड ऑफ होइल हाव, का होलो रे? आज ऑफिस में केरो से लड़ाई झगड़ा होलो का? लड़ाई झगड़ा नहीं हुआ पापा, साला मालिक हम लोग के कंपनी से निकाल दिया। काहे ऐसे कैसे अचानक कोई मालिक कंपनी से निकाल देते? कोई तो कारण जरूर होते कि कुछ गलती करनी आल रे। गलती के बात नहीं है पापा, हमको साथ साथ और 50 वर्कर को मालिक कंपनी से निष्कासित किया है। बोलता है कि हम इतने सारे वर्कर को एक साथ काम पर नहीं रख सकते हैं, कंपनी लॉस में चल रही है, इसलिए हम कुछ लिमिटेड लोग से ही काम करवा लेंगे। तय अब का करमी बेटा, पहले से एते मनी रिश्ता आवे थलाव तय अपने से मना कर देथनी कि अभी हम शादी ब्याह नहीं करवाओ, हम अपन अभी करियर पर ध्यान देवो। तय अब तो नौकरियों छोड़ देनी रे, अब कैसे शादी ब्याह होता? अदूत पापा, आपको तो खाली शादी ब्याह के बारे में चिंता लगल रहता है। हमको टेंशन हो रहा है कि दूसरा जॉब कैसे मिलेगा, कुछ समझ में नहीं आ रहा है। आप इतना दिन से मुंबई में रह रहे हैं, आपको कोई दूसरा कंपनी से संपर्क नहीं है पापा? अरे बेटा, हम उतना पढ़ले लिखले रहती हल तो कंपनी में काम नहीं करती हल, यहाँ ठेला पर केला बेचती हल। कंपनी में काम सिफारिश से नहीं मिला है बेटा, डिग्री और काबिलियत के आधार पर मिला है। तोरा पास डिग्री है ये हो, पढ़ल लिखल भी है ये है, देख कोई दूसरा कंपनी में काम मिल जाओ तो ठीक है हो, यहाँ का कंपनी के कमी है। ओह साला नौकरी से तो बढ़िया बिजनेस से होता है, लेकिन आप ऐसने बिजनेस वो किए हैं ना पापा जो हमसे होवाएगा भी नहीं। हम इतना पढ़ लिख करके फल बेचेंगे। वाह बेटा, आज यही ठेला पर फल बेच बेच करके गांव में 4 बीघा जमीन खरीद ले लिए, 2 तला मकान बना ले लिए, और तोरा यहाँ मुंबई में रख करके पढ़ैलियो लिखैलियो। आज हम 40 साल से लगातार यहाँ ठेला लगावे थी बेटा, और तू कहें कि हमरा से ये सब काम होवेबे न करता। ये बिजनेस भले छोटा है लेकिन रकम मोटा है बेटा। कुछ हो पापा, हमसे ये सब नहीं होवाएगा, हम दूसरा जॉब खोजेंगे। लाइए चाबी, हम जा रहे हैं रूम पे। ले आज जरा सर सब रहे जाते हैं तो खाना वाना बना दिया बेटा। हमसे खाना वाना नहीं बनेगा, हम अपने टेंशन में हैं, आइएगा तो अपने बनाइएगा। का गोरेलाल ठीक हाव ना? ले हमर उस्तादी के कार्ड हाव, बराती चले लहाव। वाह बड़ी जल्दी कार्ड छपा लेनी हो, कहना बराती हाव। बहन के तपाड़ के देखी ने रे, अनपढ़ ही त कटवा दिलियो काहेला रे, जब हम ही बता दो त। अच्छा त 24 के बरियाती हाव, तब तो तोर होलिया से पलाई रोज का दी हुई तो हो दीना भाई, तब तो इन साल तोर होली रंगे रंगे रहता। चुप कर साला गोरका, हर साल का बिरंग रहा है होलिया, जैसन हर साल रहा है वैसन इनो साल रहता है, हमरा कोई फर्क न पड़ता। तोरा कुछ फर्क पड़तो दीना भाई, तोरा तो लाइसेंस मिलत है ये हाव, हिया होली खेलवाई मेहरारू जोरे और ससुराल में सारा जो साली जोरे। हमानी राड़ुअन के कहो हमानी के इस बार लगा होली के फुचकारी के दुआरी बांधे रहता। का हो दीना भैया, कोची बाटले चलाए हो? अरे आओ बोंगाड़ी तुहू ले ले, जाय थली तोरे देने। ई कोची दे हो दीना भैया, हमरा का पढ़े आवा हाव। ई तोर बाजिया के ज्वाइनिंग लेटर हो रे बोंगड़िया, साला पढ़े बाकी पिलसिल चुआवा है ना त का धसता ना देखे थी कि रोजकादी के कार्ड है। त केकर रोजकादी के कार्ड हो भाइयो? हमर बाजिया के साला बोंगड़िया एकदम का बुरबा के ही रे, हमर उसका दी है आओ के कह रहता है, चल माही ने बरातिया। त काहे ना बरातिया हो भाइयो? ए लाव ई कटवा, ई तोर कोई काम के ना हा, 24 के बराती हा, तैयार रहिया बराती जाइला। बारातिया दिन तो ना रहो लेकिन तिलाकवा दिन रहो, पूड़ी उड़ी खा लो। 24 को वहाँ शादी है हो हम मौसी ही, तो वहाँ ना जाए पड़ता। अरे मोट मथवार, उसका दी में का तिलक आवा है रे से पूड़ी खाए ला मुड़मुड़ैले ही। एक ही तुरी बाराती चले लहा 24 के। वैसे ना हो तो दिन भैया तिलक ना आओ तो तू 27 करवा ले, लेकिन पूड़ी खिया तो खियाओ न तो ऐसे बराती घंटा ना जीवो। अरे साला 27 के कर करे रे, अरुक तो तू बंगालिया। No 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 no. ए जी चांदनी, ऐसो के होली तो तोहरा स्पेशल हो तो काहे की जाए था ससुरार। स्पेशल का जनी कौची होता और सिंघा लेके पूरा गवा में फूखा न भौजी, जे ना जाने थे ओकरो जना दहा। ऐसन बात करा का चुपे चल जबा काहे बारातिया आयता थू त ना जानता थू गौवा वाला। मानो काहे के मतलब है ना कि इन साल के होली में तुहर घर गिरहस्ती जिम्मेवारी के रंग में रंगा जबा ना। बातिया तू तो ठीके कही था भाभी, हमर मम्मी रोज अभी से सिखावे लगलथिन कि ससुराल में ऐसे बोलिया वैसे चलिया, तब बड़ बुजुर्ग के सामने हमेशा पल्लू झाँक के निकालिया, त सास ससुर पति के सेवा करिया, त ई सब जिम्मेदारी न है त और कौची है। जिम्मेवारी है कि तू अंदर अंदर खुश होई थी कि कहिए मुलाकात होवे पहुनवा से। तू काहे लगी हारे थाएंगे, तोरो तो इंसल होये जीतो हाल, त तू खोजा इंसान मान खान जे आवा तू उनका तू छाट दे हाही। छाटिए नहीं ता ऐसे आयरु गैरु न तू खैरू साथ चल जिएगे, जिंदगी के सवाल है, शादी बार बार हुआ है। अच्छा तो नी बैठा लाई घासिया गाड़ लेनी है गे। ना गे अभी कहाँ गढ़ल हुए घासिया, जरा बतिया लेना फिर काजनी तो हानि से हमरा बतियाई के मौका मिलता है कि ना मिलता है। कहे दीदी वैसे बोले ही कहाँ जाए थाई के। तू ना जाना जी सुमानी केकरो कुछ कहा हथिन, चुपे चुपे जाए के मन है का, इन साल इनका रोसगादी न है। हाँ दीदी त दिन धरा गेलोगे, जीजाजी कहिया आवे था तू। आगे तो हानि मजा ले हाही, हमरा टेंशन होइले कि कैसे ससुराल में रहबे। टेंशन कहला ले था जी, मर्दान में जगह न जाए था हा, रोज बात करबे कर रहा हा और आप बात कर रहा है कि ना जी दिन में धराइल हो जाहिया से। बातिया तो होबे कर रहा है जी, रात ही ना फोन कैले हलथी, काहे थलथिन कि आपकी के होली हम तोरे साथे खेलेंगे ओहे ससुरारे में। हाँ तो आयता थू ना जी, पहिल पहिल पहुना के होली खेले के ससुरारे में लगल कर रहा है। आएगे तो ससुराल जाके हमनी के भुला नहीं ना जिमी गे। का बात कर रहे हैं, रंग बदल सकता है, घर बदल सकता है, लेकिन हम लोग का दोस्ती कभी नहीं बदल सकता है। जहाँ भी रहो वहाँ से सब दिन बात करते रहो तोहानी से। पक्का प्रोमिस? अरे हाँ रे तोहानी ऐसा सोचा ही, इस बार के होली ससुराल में खेलियो चाहे ना खेलियो, लेकिन तोहानी साथे जरूर खेलबो। कौन है गे खेतवा में सब घासिया गाड़ ले? हाँ नहीं पापा हमानी या बैठल या ऐसी। Oh no. आ दूध सासुरी तोरहानी ही गे, हम कहिए कौन है, देखी ना सब घासिया गड़ाती से गड़बो कराती गोहमो धांग के चल जाती, त कोची करेंगे गढ़ल ना होला जो घरे जाए थी थोड़ा सा नौ गढ़ेला पापा। चल चल गे चल दीदियों ने। कहाँ गेलै छौड़ा रे, चलते जरा बेच लैतियल भैंसिया, पैसा कौड़ी हैये न है, दिन धरा गेलौ, कपड़ा लत्ता कैसे लियतै, सर सिंगार कैसे लियतै, अब बर बराती के स्वागत कैसे होतै। भैंसिया एगो घर में लगवाने है, सेकरो बेचे पर कौची अबरी तुलल है हाजी। एकरी बहन के बोला कैसे लगा हम दारू पियल बेचे थिए, तब बेटिया के नहीं दमी सर सामान ऐसी विदा कर दमी, एक तो इतना दिन तोरा ही आदमी छोड़ दलकौ। Oh no. छोड़ दिलके तो हम कहाँ नहीं देवे कहे थिया, और देवे तो का दूसरा के देवा कि अपने बेटिया के देवा। गाय भैंस बेचना जरूरी है, उतना हम एने ओने से ना जुगाड़ कर लेबा, ना होते तो समूह हम से 1 लाख रुपया उठा लेबा। और धानवा बेचला से का कहला जी? धानवा बेचलिए जे खदिया ला कटल का, और चौरवा ले लिए 15 बोरा से, और 400-500 रुपया बाकी है, उतना से का होता। 5000 बचा है तो कौची करिए जियो सियामा के जाके कह दियो 1-8 लाख के चेकवा दे तो जाकर के भंजा ली है। कौन चेक दे तो से भंजावे ला कहे थी गई? इका बापा कहे तो सब जानवर गोरू बेच के मैया के रोसगादी करेला, त फिर खरीदा जीता त वही समूहमा में हम जुड़ल हइये जा हिये वहीं से 1 लाख उठा ले गए। जाही न ता समूह में से ले ले, फिर भरबे धीरे धीरे बाद में। त जाही न रे, केरो गाड़ी उड़ी लेकर के पर परिवार ही ओने नौतवा दे लेती हल, अब दिनवा बचलो कहाँ। न्योता देवे जिए का कार्ड छपैलिए हो, फोन में से नहीं बोल देवे सभी। फोन से कहीं न्योता पड़ा रे, पर परिवार सब मान जीता थी। नहीं मनता थी तो मनो कार्ड उड़ छपाइबे न कैलिए हो, तो हुमो जाके मुँह में से न कहवाए, तब फोन करके हिये से कह दे तो नहीं मनता थी, जरा आवेल हो तो से तब हम फोन करके सबके कह दे। अरे हाँ फोन करके कह दहीन बाबू, ऐता थी तब ऐता थी तो बदली है, हमरा ही ऐता थी तो हम जीवाए, ना ऐता थी तो नहीं जीवाए। हाँ हम कह दे ने, तो जो तो हनी जाके सीएमआ से चेकवा कटवाही ने। चल है न तो जी साथे चलवा तब ना। तो हम कौची करे जियो, तोर नाम हो समूह में जुटल तो तोरा से नहीं देता। नहीं जी अब वैसे नहीं दे है, जेकरा लोन लेवल रहा है ओकर मर्दाना के बोलावा है वहाँ, कहा कि काहे ले थी भारत कौन बोला पहले ओकरा। ये कगो नियम निकाला थी, पैसवा जमा करे ले मेहरारुअन के खोजा थी, बैठक करे ले मेहरारुअन के बोलावा थी, और लोनवा लेवे ले मर्दनवन के बोलावा थी। चल चल। ए बाजी काय गाड़ी ठीक कर दियो हो बरातिया ले जाइला? न्योतवा सगरो दे लेनी रे, दीदिया ही मौसिया ही ओने फुफोइया ही, केतना तू यार दोस्त के देनी है, अब केतना बरियाती जी जातू ओकरे हिसाब से ने करमाही गड़िया। हाँ कार्ड सब परिवार ही पहुँचा ले लियो है, त काय गाड़ी कर दियो बाजी? दूगो 4 व्हीलर कर दहियो, एगो सवारिया कर दहियो। आ दूध सार 14 गड़िया करके का करमाही रे, रोसकादी के केतना बराती जीता तू, एगो कर ले 4 व्हीलरवा गड़िया खाली कन्हैया के आवेला, और ना हो तो 3-4 गो टोटो कर ले, कितना लेता थी 500-500 रुपये लेता थी। आओ का इतना दूर है गंगा बिगा, वहाँ तो हम पहले दही बेचे चल जा लिए। Oh, no. ऐसन तू बोला ही न बाजी, मनो बराती ले जायला है कि रैली ले जायला है, अब कौन जाए टोटो से बराती ये गाँव झूठू के नवास्ती करावेला। जाए ने तो दूगो 4 व्हीलरवे कर ले तो रोही मैंने होता, और सामानवा को चीज है तोरे? कौन सामानवा? का है कौन सामानवा? कुटुमा अपन बेटिया के देते ने रे, खाट पलंग गोदरेज बक्सा उसा लेमी कैसे? ऊ अपन बेटिया के सामान देते ते ऊ समझे कि कैसे भेजते से, हमरा का टेंशन है, हम अपन बराती लेके जीवे लड़की लेके चले। Oh, no. ठीक है हो तो फिर समझिया ही तू, एगो बहाना हो जी तो कि गाड़िए न हलो तो सामानवा कोची पर देती हल, फिर सामान के आशा छोड़ दिया ही। अच्छा हम समझ लेवे, तू टेंशन काहे ले था, त पैसवा दहाने गाड़िया वाला के कुछ एडवांस देवे पड़ता है। कितना दियो रे, कब बड़ी दूर है, यहाँ से 8-10 किलोमीटर है ये, जरा सोच समझ के भाड़ा गछिया ही। लावा दहाने 10,000 बाजी, हमरो कपड़ा लता लेवेला है। साला कपड़ा लता काहे ले मेरे, 1 घंटा के काम में है, झूठू के पैसा फसावेला, मांग लिए उन्हें गोरेलाल से, हाली ने सदिया कैल के न देते ऊ। Oh, no. हाँ दूसर के कपड़ा पहन के जेबे ससुरार, मनो ऐसा तू बोला ही न बाजी, इतना सब कुछ करे में नहीं खर्चा होवे था, कपड़वे लेवे में ज्यादा पैसा खर्चा हो जीता। ले सर जे हमरा जगह हालो से झाड़ झूर के दे लिया, अब तू कपड़ा खरीदमा कि का खरीदमा से हम न जानियो, फिर हमरा से ना मांगियो पैसा कौड़ी, अब हमरा जगह ना हो। अरे बाबू तोर मामुहाल से न्योता आइलो है, मामुआ भी फोन कैले आल थू, उनकर बचिया है न चांदनी, ओकरे गौना होवेला है तो वही बोलावे था थी, तो कहे थी कि हमरा तो बिजनेस से फुर्सते नहीं हो, तू अभी बैठले न है, कोई काम धंधा मिलते न हो, से चल जीता हाल, यही बहाने गांव भी घूर लेता हाल, सबसे भेंट मुलाकात भी हो जीतो हाल, और नेतवो मढ़ा जीतो हाल। Oh, no. लेकिन हम वहाँ जा कर के गाँव में करेंगे कौची पापा, ना हमको वहाँ कोई चिन्हेगा ना हम वहाँ के चिन्हेंगे, बचपन से तो हम यहीं रह गए मुंबई में, वहाँ जाकर के ऐसा लगेगा कि बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना। बातिया तो तू ठीक है कहीं बेटा, वहाँ चिन्हतो कौन, धन कमाई के चक्कर में गांव घर रिश्ता नाता सबसे दूर हो गए। आज हमरा पास धन दौलत तो हो गए, लेकिन समाज और रिश्तेदार के नाम पर भारी कमी महसूस हुआ है। धन चाहे जितना कमा ले बाबू, लेकिन मन के शांति तो अपने के प्यार और स्नेह में मिला है। अपन गांव समाज और मिट्टी से जुड़े के यही मौका हो बेटा। अभी बैठल हइये हैं, हम तो कहे कि तू चल जो, न्योते के बहाने कम से कम गांव रिश्तेदार में तोर पहचान बनतौ। धीरे धीरे रहते रहते अगर मन लग जितौ तो वहीं गांव में रह करके कुछ बिजनेस करिहा, अपन वहाँ घर द्वार खेती बाड़ी हइये हो। ठीक है, तो आप कह रहे हैं तो हम जाएंगे। आओ का कब जाना है? अरे विदाई तो 24 तारीख के है, अभी एक सप्ताह टाइम है, लेकिन हम तो कहे कि तू कल ही निकाल दे। वहाँ 2-4 दिन पहले जा कर के मामू ममानी के घर रहमा, गाँव देहात के माहौल में जरा घुल मिल जिमा, मन लगे लगता, तब फिर हमनी सब बाले बच्चे जा कर के वहाँ रहबै। वहाँ कमी कोची है, खेती बाड़ी है है, घर मकान बनैले है ही है। यहाँ शहर में तो तोरा चलते हलियो कि पढ़ाई लिखाई करे थे ना, जरा नौकरी उकरी लग जीते हल तो बढ़िया हले। अब नहीं नौकरी होते तो वहीं जा कर के हमनी बिजनेस करबे, का दिक्कत है? ऐसे मामा जी के घर में कौन कौन है पापा? मामा जी के घर में कौन रहता है? मामू मामा हथू और 2 गो उनकर बेटा बेटी, बेटिया बाढ़ है ओकरे रोसगदिया करे थी, और बेटवा छोट है अभी पढ़ाई करे थे, विकास नाम है। जाही ने गया स्टेशनवा पर पहुँच करके ओकरा फोन करिया ही, वहाँ से ले चल जीतो। ठीक हो तो नहा धो करके टिकट उकट कटा ले हुई। आओ का कहाँ जाए था दुकान पर? हाँ जाए थी वो पहले मार्केट कुछ सार सामान खरीद ला, ओकर बाद दुकान खोलवो। तो पैसा उसा हो न रे टिकटवा लेवेला कि दिया? पैसा है ना तू जाने। ए गोरेलाल कहाँ जाए थी, जरा रुकने तोरा से काम हाव। का दिना भैया कोची काई हो इका जाथली जरा गाड़ी सर्विसिंग करावे। काहे थियो ने गोरेलाल भाई कि तू अपन सदिया में लेनी हल ने बले जरवा उहाइये न होता, जरा दे दिया ने, रोज कदिया में पहन के जाए ले होता है। आप कौची लेवे जी नया एक दिन के लिए? देखी कंजूसाई करे लग नहीं, इतना पैसा बचा के कहाँ जिमी हो, मनो कपड़ो खरीद ले वहीं तो आगे काम ना देता, खाली रोज कादियों में पहन के जीवाही और कहियो फिर ना जीवाही ससुरार। अरे कपड़वा तो लेवे करवे यार, जाई थी कल नीलन के शर्ट पैंट खरीदे, तू खाली बलेजरवा हमरा दे देने। अरे ये सब कपड़ा जल्दी हम ना पहनिए यार, वही सोचा कि एक दिन के तो काम में है, तोरे वाला पहन लेवे तो का होता है। और पैसा भी ना है यार, बजिया 10,000 रुपये दिल के है, एकरे में सब कुछ खरीदे ला नहीं है और कुछ बचा के और तिया ला नहीं बनाए भाई, ना बनावे तो का कहता है। आहा बहुत चालाक ही तू दीना भाई, सोचे थी कि हमार काम नहीं खराब होवा तो कोची और तिया ला गिफ्ट लेती हो। वही तो हमरा कुछ समझ में ना आ रहा है कि कोची लिए से, तू कोची लेनियन गोरे लाल तू अपन सदिया में? आ दूध हम कुछ ना लगे लियल हो, खाली हम दुगो अंडा रोल पर काम चला ले लिया हाल। वाह गोरे लाल था तो तू बड़ा सस्ते में निपाट के ना हाल, कैसे तो मान गेलो हाल, लगा एकरा मतलब तो औरत सीधा हो ना। आ दूध सुधा कहीं चाहे जे कहीं, उ घड़ी तानी गो में हमर शादी होला त थोड़ी पता हला कि का नेक लगाए से। अच्छा शादिया में निपाट गे निहाल, अब तो लुरिया होइए न गेलो हो, रोज कादिया में ना मान तो रे, वही से न हम जाए थी कि कुछ बना लिया है। अच्छा ठीक ठीक, जो अपन काम कर दे दो ब्लेजरवा घर ही धैल है। चल बाबू तू ना चलमी सामानमा खरीदे, तू ही कहानी कने तेगो नया दुकान खुले दे दे है पूरा सेटे सस्ते में। जाय था आजे सामानवा खरीदे हो। हाँ तो एजे पर ही तो है 5 नंबर गेटवा जगह, राज फर्नीचर नाम है, 61,000 में पूरा शादी के सेटवे दे दे है। त चल इन साथे रे, तोरा चिन्हल जानल हो तो कुछ कम बेसी कर में। ता तो हनी जाय न हो तला आओ कोई सामान खरीदे लो तो खरीदिया, आवायो हम पीछे से, हम जीबो पहले स्टेशन आ रहा फुफेरा भाईवा, वही फोन कैले लेके आई जरा स्टेशन हमरा देखल ना हो ले चलिए हियाँ से, तो आवायो वैसी मैं ओकरा हुमे ले ले। कौन चंदानवा आवे थे रे, बड़ी पहले चल आवे थे तो जाही ले ला ही आपका, ओरा देखल होते है ये नहीं। हाँ तानी गोसो कर बापा सब दिन रखल के मुंबई में, तो देखल ओरा कहाँ से होते हियाँ। ठीक हो आही तो आओ का तालू जाई हमनी। भाभी भाभी कने है जी? कहा जी सुमान आज बड़ी सब राहे निकाल देला खाचिया लेके। हाँ तो कौची करे घरवा भाभी मन लगा है, चलन उधर बातिया देने बैठवा और जरा बैर उर खेवा। और चांदनी ना एलथुन हे, उ ना जिताथिन? चलन वैसी में है ओकरो चला लेवा। त जरा बैठा ना जी, खैलिए ना है दोबारा, दूगो रोटी खा लेहियो। तूहू कौन मेहरारुआ जी, दिन भर तो खाही में रहा, ऐसी तो खा खा के इतना मोटा गेला है, और मोटा जीवा है तब भैवा चिन्हो न करता थू। हाँ ना चिंता थी, रोज वीडियो कॉल पर बात करवे करा थी त ना चिंता थी कैसे। तब हैवा आवे था तुम भौजी होलिया में? हाँ ता आती ना, होलिया में हम अकेले रहबा, हम केकरो से रंग खेलबा। काने हा भौजी चले के घास गढ़े। देखी चांदनी भी आइए गेलो कहते कहते। चल त आप सांझे के खेबै, एक ही बार अबै त। उतरा भैया। घरे आ गया, इधर ही घर है। ना ना इका मम्मी पापा आल हती हिये, राज फर्नीचर में रोज गादी वाला सामान खरीदे चल हने। ओ चलो। नहीं चिन्हती भैयो हमार मम्मी पापा के। अच्छा अच्छा, मामू मामा नहीं हैं। नमस्ते मामा जी, नमस्ते मामी। खुश रहा बाबू, आप कहा आवे में कोई दिक्कत नहीं न होलो? ना ना दिक्कत कुछ ही होगा, ट्रेन में सीट कंफर्म था रिजर्वेशन में। आओ खाना उना खाई बाबू, नहीं हो तेने होटलवा में ले आकर के खिला देती रे। नहीं नहीं हम बिल्कुल ठीक है मामा जी, आप लोग क्या चीज खरीदने आए हैं, खरीदिए ना। तब बतियानी नहीं बाजी दुकानदारवा से। नहीं रे अभी तो अबे कैलिए, बात कर ही ने कौन हाव। हेलो भैया इधर आइए ना। हाँ भैया बोलिए, क्या बात है? कह रहे हैं कि खाट पलंग गोदरेज बक्सा कुर्सी टेबल मतलब शादी का पूरा सेट कितना में दे रहे हैं? कहाँ से आए भैया? अरे हमनी तो यहीं से आवे थे बाबू, गौरव सोहा खाप से। तो हर दुकान के बड़ी नाम सुना लिए, हमार गांव के दो चार को खरीद के ले गए थे यहीं से, यही से हमनी आइलियो है। अच्छा अच्छा, गौरव सोहा खाप से आइला है तो हुमा के आदमी तो यहाँ से सामान ले गए तूने। देखा अभी के लगन में 61,000 में शादी के पूरा सामान दे दी हो, और घरे तक के पहुँचावे के गाड़ी भाड़ा भी फ्री रहतो। तो उतना में कौची कौची देवा बाबू साथे? तोहरा का सामान मिल तो बता दे। खाट तोशक रजाई कुर्सी टेबल गोदरेज बक्सा मिक्सी मशीन ड्रेसिंग और एगो कूलर भी मिल जीतो। और फ्रिजवा ना देवा जी? ना ना सब अलग अलग सेट है जी, किसी के साथ कूलर जा रहा है, किसी के साथ फ्रिज जा रहा है, किसी के साथ एसी जा रहा है, किसी के साथ वॉशिंग मशीन भी जा रहा है, सबका अलग अलग रेंज होता है ना। आप सिलाई मशीन वाला ना है बाबू? सिलाई मशीन कितना में आता ही है आंटी जी, 6-7 हजार रुपया में ये करता है। आप कूलर अगर नहीं लीजिएगा तो आपको उसके बदले सिलाई मशीन दे देंगे। नहीं नहीं ऐसे कैसे होते भैया, इतना ही में सिलाई मशीनों दे दा ने, इतना मनी कस्टमर भेजे थी हो, जितना भी हमारे गांव के एलथू ने सब के हम ही भेजलियो है। नहीं पड़ते विकास, जब कहता है तो 2000 रुपया बढ़ा दिया है, कम से कम फायदा ना तो पूंजिया देवा है ना। चला ठीक है तो आओ का 2000 रुपया में एगो सिलाई मशीन हो गए तो आओ कोची खो जाएंगे। तो सामान कब ला पहुँचाइएगा भैया? आप जहना कहिए, आप टोटल पैसा पेड कर दीजिए, आप जहाँ कहिएगा वहाँ पहुँचवा देंगे। दहा दहा न बाजी पैसवा दहा। पैसवा 51,000 रुपया लेवे के लिए बाबू, आओ कम जा है। अच्छा अभी 51,000 रुपया रखी न भैया, बाकी सामान में पहुँचवाइएगा तो वहीं दे देंगे। पैसा कम रहा है विकास, कितना चाहिए बोलो? ना इका पैसवा लेवे न कैला थी घरे से भैया, 12,000 रुपया कम जाता है। अच्छा हम दे देते हैं, स्कैनर लाइए भैया। ठीक है ता सामान कहाँ पहुँचाना है, एड्रेस बताइए। सामानवा कहाँ घरे ले जिमी हो कि डायरेक्ट कुटुम में ही पहुँचवा दिया? कुटुमा ही कैसे डायरेक्ट पहुँचा दे मेरे, अभी बार बाराती है कैले है। नहीं नहीं, जरूरी ना है कि आज है, जिस दिन आपके यहाँ बाराती आवेगा उसी दिन कहिएगा, उसी दिन पहुँचा देंगे। हाँ तो ठीक है तो है, काहे ले ले झूठो के घर आया महंगा सामान है टूटे फाटे के, आओ गाड़ी घोड़ा लावे पड़ी समधिया के अलग से। हाँ 24 तारीख के समधिया ही पहुँचवा दिया ही बाबू, अहुए के पतवा लिखवा दही रे। ठीक है तो आप लोग जाइए, 24 तारीख को सामान चल जाएगा। अगना में आइल बरतियान बैठे ना जानैता के टुकुर टुकुर, अगना में आइल बरतियान बैठे ना जानता के टुकुर टुकुर, मोचिया में बांध देवो दूगो कबूतर बोले घुटुर घुटुर, मोचिया में बांध देवो दूगो कबूतर बोले घुटुर घुटुर। पटना में पेपर छपा गया जी महंगी के जमाना, पटना में पेपर छपा गया जी महंगी के जमाना, बरतियन के बहिनी निकल गया जी महंगी के जमाना, बरतियन के बहिनी निकल गया जी महंगी के जमाना, गया में पेपर छपा गया जी महंगी के जमाना, गया में पेपर छपा गया जी महंगी के जमाना, दीना के बहिनी निकल गया जी महंगी के जमाना, दीना के बहिनी निकल गया जी महंगी के जमाना। अजी समधी सुनो गाली तेरा खमदान छोटा है, अजी समधी सुनो गाली तेरा खमदान छोटा है, तेरे भैया दुहै गैया तेरे पापा ग्वाला है, तेरे मैया दुहै गैया तेरे पापा ग्वाला है, अजी समधी सुनो गाली तेरा खमदान छोटा है, अजी समधी सुनो गाली तेरा खमदान छोटा है, तेरे चाची बेचै चाभी तेरे चाचा सुंदरवा है, तेरे चाची बेचै चाभी तेरा चाचा सुंदरवा है। राइस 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 बोलेगा भैया राइस। हाँ राइस। अरे बुढ़वा काल दे दिया, हम मांगे थे थोड़ी। अरे बुढ़वा बनेगा ज्यादा होशियार, तू ही ने बोला राइस। अरे यार तू ही ने बोले था कि राइस बोलो, तो हम राइस बोल दिलियो, तो तू एराम काल उझाल देनी, अब हम नहीं खेबो। कौन बहन के ना खेमी, एगो चौरा छुटलो पतालवा पर तो एगो दांतवा ना रहे देबो मुहमा में, सब भीतर कर देबो। ई कोई जबरदस्ती है, देखे न हो गौरव भैया कैसे बोला हथिन। Oh, no. ए भाई पेट भर गया तो कोई जबरदस्ती खाता, चल छोड़ दे रे। अबे साले कलुए, तुमको गोरेलाल कौन नाम धर दिया रे? अब तो ये नहीं खाएगा तो साला तुमको खाना पड़ेगा, नहीं तो मारेंगे ऐसे की पेट में पेशाब कर देगा। अरे विकास इसको डाल दो, देखते हैं कि कैसे नहीं खाता है। मेरे पापा कुर्सी लगाए, मेरे पापा कुर्सी लगाए, बैठने वाला कोई नहीं, बैठने वाला कोई नहीं, सब साला हर जोतवा वाला नौकरी वाला कोई नहीं, सब साला हर जोतवा वाला नौकरी वाला कोई नहीं। मेरे भैया पतल लगाए, मेरे भैया पतल लगाए, खाने वाला कोई नहीं, खाने वाला कोई नहीं, सब साला है पहला दूसरा मैट्रिक इंटर कोई नहीं, सब साला है पहला दूसरा मैट्रिक वाला कोई नहीं। अकेले अइला ना करीबा अकेले अइला ना, तोहर बहिनी भुलाइल हलथुन खोजते अइला ना, तोहर बहिनी भुलाइल हलथुन खोजते अइला ना। अकेले अइला ना बोंगड़िया अकेले अइला ना, तोहर बहिनी भुलाइल हलथुन खोजते अइला ना, तोहर बहिनी भुलाइल हलथुन खोजते अइला ना। खैले जाइथाना बरतियन खैले जाइथाना, हमर थारी लोटा बरतन चोरौले जाइथाना, हमर थारी लोटा बरतन चोरौले जाइथाना। कटहर के पेड़ तारा सूता हम समधिया के बहिनी, कटहर के पेड़ तारा सूता हम चंदला के बहिनी, ऊपरे से गिर गईले लाशा तमाशा देखा, ऊपरे से गिर गईले लाशा तमाशा देखा। कटहर के पेड़ तारा सूता दीना के बहिनी, कटहर के पेड़ तारा सूता बोंगाड़ी के बहिनी, कटहर के पेड़ तारा सूता कारी के बहिनी, ऊपरे से गिर गईले लाशा तमाशा देखा, ऊपरे से गिर गईले लाशा तमाशा देखा। अरे बाप रे बाप, ए दिना भाई तू शादी करावे नहीं कि हमनी के जान लेवे नहीं हो। देखी तो पेट भर गेलो तैयो जबरदस्ती खिलावे था थुन। ए काहे आप लोग ऐसे कर रहे हैं जी? ओ खानी के खाए के मन नहीं है तो उठने दीजिए, जबरदस्ती किसी को जान ले लीजिएगा। ए पौना तू शांत रह, मनो खनी जैसा नौटंकी करत हथी ना तो ठीके करत हथी, मनो नहीं खा रहा तो ले आल थी काहे लनी। महाराज तने आओ कहे था ठीके करे थी, मनो जरा मरा बच ना जाए जी बरबराती में, मनो कोई पेटवा से फालतू खाते है, जब तोरा खिलावे के औकात ना ले तो काहे ला मनी के बोले ना है। ए भाई साहब चुपचाप खाए लाओ तो खाना तो यहाँ से जाओ, औकात के बात मत करा। बहन के आप बहुत ज्यादा हो रहा है, हमरा से बेइज्जती बर्दाश्त ना होता। ए बाजी चल घरे ना होते विदा की। ए चले जाओ सब चल। क्या बात है, अच्छी बात। कौची होलो पहुना, कुछ दिक्कत होलो? ना ना कोई दिक्कत ना हुआ है, खाना उना खा लिया है, सब जा रहा है जलमासा में। हाँ चुपचाप जलमासा में जाके बैठ साहब, ना तो भागे के नाम लेना तो गोड़ तोड़ देबो। ए मैया तोरा बिना जिंदगिया कैसे काटत गे मैया, भैवा बहनी के एके कोखिया से जनमैना हन गे मैया, फिरो काहे हमरा घरवा पराया काई न गे मैया। चुप रहा चांदनी, अब कितना दिन मैया चरवा में छुपा करके रखता तू है, एक दिन न एक दिन जा ही न पारतो है। अब कितना उनका दर्द होते होते करेजवा में सो ही न जानता थी, जितना दर्द पैदा करे में ना होबा है उतना बेटी विदागी करे में होबा है, यही तो रीति के रिवाज है। ए बाजी जरी गो से उंगली पकड़ के चले सिखैला हले बाजी, अब काहे बटिया के दूसर दुवरिया भेजा लाए बाजी। चुप रह बेटी चुप रही, तो दुनिया के रीत है गे, बेटी के एक न एक दिन बाप माई के घर छोड़ के जाही पर रहा है। आज से समझ जो कि हमर बाप माई सासे ससुर हथी, ओखनिए के सेवा करिया बढ़िया से रहिया, हमर पगड़ी नहीं गिरे दिहा। औ भैया सब दिन भैवा बहनी साथे खेला कूदा पढ़ लिए हले भैया, आज बहनी के बेगाना कई दिहला भैया। अगे दीदी चुप रह, पागल नियन काहे बोला गे, तोरा कोई बेगाना कैले है? एहू घरवा तोरे उहू घरवा तोरे, अब तो तोर दू दू घर हो गलाव, जहाँ दिल कर तो जहाँ रहिया। तोरे खुशी में ना हमनी के खुशी है। अब रिश्तावा जुटिए गेले तो आना जाना तो लागले न रहता है। चुप रह, चल बैठ गाड़िया में। बोले।